घोटकी में खबर ॾींदा हलूं। घोटकी में नए मुक़रर थियल एग्जीक्यूटिव इंजीनियर ऑपरेशन डिवीजन सेपको घोटकी ज़ुल्फ़कार अली कलोड़ो चयो आहे त सार्फिन के बिजली जी बिना कंहिं वक़फ़े जी फराहमी लाइ मौसर कदम खयां पिया वञनि ऐं संदन शिकायतुनि जो बर वक़्त इज़ालो कयो पियो वञे। सेपको ऑफिसर ऐं अमलो बक़ाया जाज वसूली लाइ टारगेट पूरा करण ऐं गैर कानूनी कुंडा कनेक्शन खिलाफ़ रोज़ानी जी बुनियाद ते ऑपरेशन कयो पियो वञे। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार हिन पंहिंजे ऑफिस में SDO 1 मोहम्मद रमज़ान मलिक, SDO 2 ज़ुल्फ़कार अली शेख ऐं लाइन स्टाफ सां मीटिंग दौरान कयो। एग्जीक्यूटिव इंजीनियर ऑपरेशंस डिवीजन सेपको घोटकी ज़ुल्फ़कार अली कलोड़ो वधीक चयो त इदारे जी बकायूं अदा न कंदड़नि सार्फिन खां जल्द वसूली कई वञे ऐं गैर कानूनी कुंडा कनेक्शन खिलाफ़ ऑपरेशन शुरू कयो वञे। हिन चयो त समूरनि माण्हुनि खां 100% बकाया जाज वसूली खे यकीनी बणायो वञे ऐं जेके सार्फिन बकाया अदा न कनि इन्हनि जी बिजली बंदि कई वञे। उन खां अॻु एग्जीक्यूटिव इंजीनियर ऑपरेशंस डिवीजन सेपको घोटकी ज़ुल्फ़कार अली कलोड़ो सां हाइड्रो यूनियन सखर जे जोनल चेयरमैन शुजायत अली घमरो, जोनल सेक्रेटरी अब्दुल रऊफ दायो, वाइस चेयरमैन अब्दुल खालिक सावंद, डिवीजनल चेयरमैन सैयद अमजद हुसैन शाह जाहिद, हमीद कुरैशी, फरमान अली भुट्टो, अब्दुल रऊफ कोलाची मुलाकात कई। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।